सही बात है। ही दैया गई ना तो अपनी ही दे सकवाना कि भाई कई साल से आईला गंगा जी नहाए के मन करेला बिना नहाइले चल जाली हम तो इनका हितवा करस तो लगमे बा सगर में जाके नहा ले तो नहीं जेकर कि यहाँ गइल ना ओकर सारे आ गइल है तो वो जंगस की भिन सारा नहाए जाइयो तो कहला कि हमहू जाइब नहाए तो इनका रिश्तेदारवा करस कि कहां पैदल आप लोग जाई। अब इनका नींदे नहीं लगे 3 बजे भोर में जा गई ना मोटरसाइकिल चालू करके आ तीनों जानी वही जब तिवारीपुर के बगलिए में गंगा जी वाली चल गए लोग घाटे पर उतर गए लोग अपन मोटरसाइकिल खड़ा करके गड़बड़ी हो गई कि जो इनके हितैया में का सरवाई ले कहता है भैया नहाए तो आ गली जा लेकिन नया कपड़ा तो लेके अबे ना कैले जा। अभी अनहार 3 बजे अनहरिया रात तई कहता बे सारे दिमाग लगाओ मत जा घरे जाई लई आवल लई तोले हो जाई गड़बड़ एगो काम ही कैले कि कपड़वा निकाल के मोटरसाइकिलिया पर धो दिया जा आ दूधू बुड़ुकिया मार के आके फिर कपड़ा पहन के चल चल जाई नही के ना कपड़ा निकला गई तो ले जेकर के यहाँ गई ना ऊ कहला कि देखा लो जौन दाव लगोले वाला लो दाव हो जाई फिर ई कहला का अत अंदर बियर पहनले नहाइबा लोग नहा के अइबो लोग आ जो पैंट पहनबो लो तो पूरा पैंट जाई भीज तो कहला तब आ के देखो त 3 बजे त इहो निकाल के धो दिहल ना एक बुड़ुकिया मार के आवल लई फिर ओही पहन के चल चल लई बाकी तीनों जानी तय कई लोग निकाल के मोटरसाइकिल पे धो दिहल लोग अंदर गई लोग गरम पानी चरचर बुड़किया मारल लोग तो ले भिनसारवा डुमवा के लेके जोन घूमेला सब घाटावा पर बसवा सब खींचे ऊंचे खाती वो देखना था कि मैं एक के जगह 2.5-3 साल पहले भर का कपड़ा को ले आइल बस अखबारी में धइला था कुल कपड़ा एक बार लेके चंपो 25 बुड़किया मार के आई लो हर से ई तो फ्री वाला एकदम इनका कोनो चिंता नहीं करे कि जो हितवा आइले जाए हितैया में गए उ देखते मोटरसाइकिल लगल भोकार छोड़ के रोवे ई कहला चुप साला का रो रोई ना उ घरे खड़ा बनी सारे कपड़ा खरीद कौन लेके चली गई कोनो देखी तो बेइज्जती हुई ई कहना सारा बहिन ले कोनो नहीं खे देखले तू रोबो तो जरूर है 2-4 आदमी देख ली ऐसे बढ़िया बा चुपो अब वो छुपाई नहीं जकर कि यहाँ गई ना उ कहला कि हो कोइल का जा तो ई कहना मर्द पूर्व के हो लोग 3:30 बजे ता अनहारे में केहू जगलो नहीं होई मोटरसाइकिल पे बैठल ना घरे चलल ना घरे चल के पहिर दूसर कोनो जगाड़ बाओ नहीं भाई अब मरता क्या नहीं करता ये तय हो गई अब फांसी हो गई कि मोटरसाइकिलिया चलाई तो के चलाई तीनों जानी में केहू तैयार नहीं क्यों कि मोटरसाइकिल चलावे की आधा अब मोटरसाइकिल चलावे के केहू तैयार नहीं के हो कोना देखा तनी तो इज्जत सारे ले लिया से कोना सदा चाबी 10 हम ही चलाओ तनी 10 अब चाबी लेना में डरना सेल्फ मरना मोटरसाइकिल चालू हो गई सगरी फेंक के बैठना सड़क के टंकी पर चढ़ गए ना कहना देखा लोग बैठिया लोग ठीक लेकिन देही से देही ना छुआए के चाहिए के जान लियो जेकर छुआई खबरदार खैरियत नहीं खे अभी आगे बैठल हो टंगरी फेंक के अक्सर देखले हो लोग मोटरसाइकिल पे बैठे खाती जे चलावे अगर बात लोग ओकरी कान्हे पे हाथ धके बैठेला अभी बार बार कहत रहा देखिए देही में छुआ तो ले इनका जोन अपनी हितैया में गई लाला ओके कहना ते बैठ कहना उ सारे दूसरे जगह से आइल बा कहीं धोखा का दे तो गड़बड़े हो जाई अपने वाला कहना ते बैठ अब वो बैठल भैया फेकलस तो ले पीठी पर सरा करा नीचे कहना हां देखा गड़बड़ होता अब जियो बैठल तो ले सर कहना तनी साउ टंकी की ओर आगवा सरना तो ले ढकनवा अड़बड़ा देले तो ले फिर कहना देखा गड़बड़ा देले देखा बहुत पहाड़ तुम बर्दाश्त कर लेली अब भाई उनसे कह दे कि किनारे बैठी हैं अब 300 वाला बैठल सेल्फ मरला गाड़ी चालू हो गई रेतवा में कहीं बलुइया ऊंच रहेला कहीं खाल रहेला अब गाड़ी आगे बढ़ाऊंगा तो लेके बार उड़ा पड़ा तो वही अनहारे लोग तो नहीं के पूरा जो है उड़ा पड़ल तो ले सड़क के पीछे आइला अब पीछे वाला ओनी से ठेला था बीच वाला एनी से ठेला था मरला बड़े कहला देखा लोग गड़बड़े बायब उलाट दे तोरी बहन किया करेगा कर बोलो तो हम लोग गाड़ी तनी आगे बढ़ल कहना से भाई देखा तो समारने के गाड़िया तू सर गाँव तो हम क्या करूँ अब भैया से जहाँ हेठियाए करे वही खाल
अब वहीं तो ऊंचे चढ़ल रहा जब खाले चढ़ला तो दोनों लोड ले के ठेला सब पीछे उतना ही का मजा आवे। गाड़ी बराबरे गइल ई भूर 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 कइले वाला पिछवा वाला कहता कुछ भी हो सबसे मजे में है हम। अरे आवा तू फरक दवाई ले लियो। अंतिम पिछवा वाला कहला कि कुछ भी हो सबसे मजे में है हम। 2 मिनट बीतल तो पिछवा वाला कहता आधा खुशी आधा गम। ई ब्रेक मरला कहना तोहरी तहन लोग के चक्कर में लुटा गए हम।